अयो भाई भौजी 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 का ओतना भौजी ले लोगत रही तो भौजी के बतिया समझल का बेटा हैं धीरे धीरे भौजी जानो तले कि हमर पेट में दूसरा के बच्चा बा। एक तो हम ओकरा से फोन करती ताती घरी फोन नहीं के उठावत। वो दिन आई नहीं मिले खातिर हम मोबाइल भी तोड़ के रख देलन। हम का करी उनकरा से हम कैसे मिली कैसे ता हम चोरी चुप के भौजी के मोबाइल लेके आज हम फोन कइनी ह आवे के कोहले बलन वैसे भी उ हमरे के ना छोड़ी हन। अगर उनका छोड़े के रही तो हमारे बच्चे के कोई कहतन कि तू हटा दे के रखे, लेकिन कहत रहन कि तू हम तारा से बहुत प्यार करना तारा के हम कबो ना छोड़ब। का करी भगवान हमारे संगे इतना बड़ गलती हमरा से हो गई कि हम भगवान से भी माफी ना मांग सकतानी। हे भगवान जौन करिए तो तू ठीक है करिए। का आगे नहीं तारा अपन भौजी के मोबाइल से फोन करके बोलैलियो तार मोबाइल बका गई अपन तोड़ देनी मोबाइल बहुत दिन तब बनल कहाँ बटे अभी। हम जानने की तू किन ले लखबू तुझसे पैसा कहाँ बटे पैसा तो कुल शरीर में लग जाता है आजकल। मैंने का हो गइल बा शरीर में ठीक से नहीं रहत का है लात मारता का लात नहीं के मारते और हाँ। गोड़ ओड़ हमार बहुते भरत रहता दुखाता टे। हाँ तो होला जब हम सुनले बानी कि हमार दादी आजी रहनी सन तो बतियावत रही से कि लइका होके के रहला तो गोड़ अच्छा वो भाग बात आला। बताओ एक तो तू हमरा से बियाह ना कइला और हम कुंवार में प्रेग्नेंट हो गनी हम भौजी हमरा के ताना कोसत रहतनी हम कहाँ रही हो कहाँ जाई बताओ। और तो देखो हम कहत है ना कि ई के हो जाएगा ठीक बा ओकर बाद शादी ब्याह कर लेल जी। देखो ठीक बा हो जाई उ बात अलग बा तू हमरा के लिया के चल कहीं दूर हम इजा नहीं की रहल चाहत भौजी के रोज रोज ताना सह के हम बहुत पागल हो जाता। हमहू नहीं की रहल चाहत बाकी का करी अब परीक्षा दे देले बानी या नौकरी लागे वाला बा तो हम छोड़ दी नौकरी छोड़ दी हैं भाग पारा जाइल जी केस कर दी हंसा जानतो ना कि जेकरा पर केस हो जाला ओकरा के सरकारी नौकरी ना मिलेला। नौकरी ना छोड़ सकेला लेकिन हमरा के छोड़ देबा। कैसे तू कहत रे आय तोरा चलते हम नौकरी छोड़ दी हैं तो मतलब हमरे से बढ़ के नौकरी है बता रे। अच्छा तार से बढ़ के नहीं खे ना हम रोडवा पर भीख मांगब तो तू बुझाता कि दे देबू लिया के कमा के हमारा के दूसरा देने से हम एकरा के कहां लेके जाई देख कहीं तू लेके जो बाकी तोरा हिसाब से हम ना जियब ठीक ना अगर हमारा संगे रहे के बता हमारा हिसाब से जिए के पड़ी ठीक बा। मतलब पहले ना तारा ना बुझात रहे जब हम कहत रहे कि देखा हम तारा संगे ऐसे गलती हो गई त हमरे दवाई लाके दे दो त ओतियो खानी ना देला। तो तोरा तू कितना चालाक रहली हैं कि अपना जीवन के बारे में ना सोचली। अब बता हमार का गलती बा। अय अभियो कहत हो कि हम हो जाई तब तोरा से बियाह करब। हमार नौकरी लाग जाई तबो कोनो ठीक नहीं है कि तोरा से बियाह करब ठीक बा। काहे कैसे कि नौकरी लागी तो हमारो सपना बाकी चर्चा का दहेज मिली बा ना। अच्छा। सपना रहेला हमरा घर के कोई के सपना ना रहे तो सपना रहे तो काहे खातिर हमारा से प्यार मोहब्बत कैलू काहे खातिर कैलू हो तो तू हमरा से काहे कइला हो कैसे कहत रे आय कैसे कालर धले लिया हमार देख तू सोचत हो कभी ना कि हमारा से बियाह करी तो सपनों में मत सोची अब भुला जाइए कि तोरा से हम बियाह करब कैसे कि दुनिया में लड़की के कमी नहीं खे समझ गेली ना। ई बतिया तू पहले काहे ना कहले रहा। पहले कैसे कह देती तो छोड़ दे तू हमारा के समझ गेलू। हां अब दूसरा के चूली चाटा तला। हाँ तो चटबे करबो तारा लेखा 13 गो लड़की बाई ठीक ना। तीरों को पैसे हमारे लेखा 22 ने बताओ ना। तोरे लेखा किसा लड़की आ तोरे लेखा लड़की ने किसा तू का खूब सुंदर बाड़ू आ पहले सुंदर रहली अब छुछुंदर हो गेल बाड़ी रे। हाय नातीऊ नादी निहन फुला देले बहुत अब सुंदर बढ़वे कइल बानी सुंदर होइएगा नहीं आवे का कोरी हम अब कहाँ जाई एकरा के लेके दिमाग ए तरे पगलाई रहता। ओ पता ना हम कितना बड़ा अपन लाइफ में गलती कर देनी जो नहीं नतिया से पट के अपन हाल ऐसन कर लेनी। तेहू तो दोगले ना निकलबे हे भगवान आ जाई। बताओ ना एक सुबह का निकलल बड़ी कह तड़ी के आवत नहीं भौजी आधा घंटा में अब उनको आधा घंटा नहीं भई
तना बिटिया अपने मन के हो गइल बिया, तना अपने मन के तू पूछा मत। ए ऐसे तू भोगा ताड़ी भोखा अपने मन के। हमरा का जरूरी है बोले ना बोलब बोलत तो सारा सड़ जबान लड़ा दे ताड़ी। प्यार करी ना करे से जा नून डाल देले छोड़ देले नून डाल के गोइले। बिटिया के 2 घंटा हो गइल बाटे घर से बाहर, अभी तक से आइल ना। एकरे यही लूरिया पर छोड़ देले बड़ा सन फूल आके कर ढील। हैं भाई के तनको इज्जत बाप के इज्जत सोच ले बिया तनको ना। एकरे भाई से डरल हम बतावत नहीं की, और बता दे तो मुआ दे हमरा के तो मुआ के संग से एकरो के मुआ दे। हैं जो करत है नु तो हम का कहूं एकरा के। हमारे घर से दिमाग एकदम पगला गइल बाटे बिटिया से। मार हम ओकरा से प्यार करी ना, हमरा के कबो ना छोड़ी, हमरा मांग टिक दे तो हम मांग की जुड़ा जबू बड़ी मां से जानत नहीं तू तो। अभी लड़कन के बारे में तू जानत कहां बाड़ू की मीठा मीठा प्यार का झांसा देवेला सन। तुम तो से खूब प्यार करी ना, कुल जब गुल खिला लिया सन तो लत मार के बगे दियो से गाड़ी पे आवे ली। मजा आवत तड़ी तो बताओ तनी उनकरा की आगल रानी आगल दीपक कबे कबे गई रही तो शांति रहे कि ना रहली घरवा में एक क्या रहे आगले मुंह फाड़ दे कर आ गइलू हैं। तोहरा से तो हमर मन करता कि दे दे चौक तू मरिए जा। काम करो सर ठीक दस मंगिया हैं। भौजी तू का ऐसे बोलत रो तू तेको लड़की उधर हां मैं को लड़की हई लेकिन तोहरा जैसे तू जन करम करत तारू ना बड़ी में कइले बाड़ू। हां का करो स हो भौजी तार बतिया समझावल हम ना समझ नहीं आने तू को भोगे के पड़त तू भोगे के पड़त दुख हमरो फेस लौकता का होता रे श्रेय चुप रह तोर तोरे दिन कइले बाड़े का कलो स जी गरे नु का आई रहे कि ना। आई रे कह के हम तोरे से प्यार ना करी ना तोरा लेके 50 में लड़की मिले स। ओ ये भगवान पूरी जगह ले भी तने हम कौन मुंह देखा डर भैया के जी। ए भौजी तू कुछ करा ना हम कहे तो पेटवा दुखाता हो। ये दादा हम का करी एकरा के बता भी नहीं कि सकत उनकरा के गिराव बहिन वैसे हम करतूत कइले बिया ने तो हमरे के मुआ देखे कि तू रह के घर में करत कर ये बिटिया के समझेले पे समझे में नहीं आवत रहे। भौजी पता ना काहे बहुत पेटवा दुखाता हो भौजी। ओ लेट तो कर जी ये दादा ए भौजी बहुत दुखाता हो। दुखाता मन का गला दबा दे मन से तू राणो को दुखाता कि तो होई पे दे छोड़ आयो भौजी बड़ी दुखाता हो। ये छोड़ जी भगवान सबकरा घर में नौलत है लेकिन तोहरा नहीं नौलत को भगवान न तो आयो भाई बेटा रे आयो भाई भौजी भौजी का ओतना भौजी ने लोगत रही तो भौजी के बतिया समझल का बेटा हैं धीरे से रखिए आयो भौजी हो और ये दादा कितना सुंदर बाटे वही दो गलावा पे कोई बा एकदम सेम टू सेम ओकर ही नियर लगता है। ये कुछ जी है देखी लड़का भइल बा उठी उठी भौजी हमरा के चोरी खिया दे तू तो मर जीते तो ठीक रहे। हम एकरा के लेके कहां घूमम हो कहां घूमे के नहीं के एकरा के लेके कोई फेंक आई होला भौजी हमरा से पाप मत करवाओ एक तो और बहुत बड़ का करब एकरा के लेके पोसब राजी हैं हम एकरा के लेके कहीं बहुत दूर चल जाए। हां रौरा लेके बहुत दूर चली बा रौरा भैया के हम का जवाब दे चुपचाप ले जा फेंक के आई घरी ना भौजी तू कह दिया के मिलल हो कुछ का डाल लेकिन हमरा से मत करवाओ ऐसे। हम चेतली के रवा कौन गलती कइले बानी आज के बाद ऐसे गलती कबो मत करो। कोई पे आजकल प्यार पे भरोसा नहीं कइल जाला। तू का कहता के कहता बहन भर के रख ल रखे वाला बानी
हमारा लगे लेके नहीं कसन काहे करा के रखब जब लेके पोखरा में फेंक देते ना वो जी देख मर जी मर जा तू मर जी तो बड़ मेहनत बोल हे भगवान ये कौन पाप हमारे से करवा देला इकरे सच में कि हम भी मर जीती तब बढ़िया रहे हमारे चले की शक्ति नहीं है कि हम जाए ए भौजी ऐसे मत करो